তহু দুতিকা সব তরে চলিলে চন্দ্রসেনাপুরে প্রবেশ হেলে শাশু ননন্দ কেহি নাই সঙ্গে শাশু ননন্দ কেহি নাই সঙ্গে রাধাকু ভেটিলে মন্তব্যে মা হেমা দেখিয়া ধিকা চঞ্চল আর পচারন্তি রাইল মকর কি কারণে সহি আর পচারন্তি রাইল মকর কি কারণ সহি সজনী রে সখিল বিজে কল মোর পুরা মগ্র হো এ মগ্র ভল ভল কায়ে এ মকর সেমেল বছর কেরচা তোমার একটা চিকন চাকন মকর আমরা তো ডালো তুমি দেখুছ ভোর তোরা তোরা আমার যাই দেখবো পড়ছা হ্যাঁ কাঁ বলি হ্যাঁ সতে আমি ভোর তোরা পয়সা ঝাড়া বসু না গো হলে পড়ছা হেলে পড়ছা আতিছি এ মগ্র কেতে বেলা আসল না জি আমি হয় হয় আমি এবারটা বনে ছনে হেলা না বলতো হেলে গুটে কথা আমি বড়ে কোনো বাহবাটা বাহালু না গো দিনর 10 মিনিট বাহালু বাহালু যে কাঁকরু রে ভাই খেলজি বাটে গাছটা পে ঝগড়া টেরন হলো এই ট্রেন মানে বি পেঁচ শিকা আমি পে ঝবা গো গাছটা তো আরি কিরি তো ছি আরি সিধা ছাট করুছি ছা দে টেরন কেনা পেস বোকা টনি যা টেরন গো টেরন পে ঝলা যে আদে মোর মুলা এ উধবর মা পাট চালে ওটা মুড়ছি 80 বছরে টেরন রে জিমা বলা মুই বলি মোর মুস মোর লাই কেতে উপকার করছে বইনি আর মুই হসনি ঘোড়ে না গো ডোলা বাটা ডলে যা হসনি সত হ্যাঁ তারপরে মোর মুনু চিন্তা বলা তুই জিমা ঝাঁঝাইটা বলা মুনা মুনু ধেলু আমার ফট পিনা ধেলু আর টেরন কে আইলু जनता टेरन केलु रानीर पोसे टेरन काना भावा दे मा हाद ओधा धुर आलार बाटे कला मुई बोले हरा रे गाड़ सो टेरन के सौकी करछु टेरन पे झला बोले হলো এটা ইয়ার নেলা जनता से ट्यूब बाहरी पड़ला ना गो लेकड़ी मने पानी तन से ओए पवन रहबा बोले लेकड़ी पानी थन मुई त कहली देख गो केनता पोरा दिचे ट्यूब देख बोली पतरा তুমি দেখলো সে টিউ देखलो काम बरसिया में 2 माज में जइथिलु ना गो যে মগ্র হো पतरा खाली ट्यूब खाली केते लंबा रहे से पतरा ना गो এ সে ললিতা ঘর কেনতা হইছন ललिता घर ये मा आदे बुल्ला रे खिले रे एटा 15 दिन होचे आदे दिना चारे होचे घर के फ्रिजन बाबू हेचे जे 38 केजी होचे এতে 38 কেজি হেটা জনম ছ মানে 38 কেজি হলো এই জনম ছুয়া মানে 38 কেজি দিছন কা ए भाई खरजी शेष करछन से पिला के শেষ নাই রে শেষ শেষ বলবো না হলে অপারেশন করছন हां हेटा शेष करछन जे से पिला 38 केजी होचे हला কেন না দেখলু मा खाता रे तो এটা 3 কেজি 800 হেটা 3.8 লেখা হইছে माझी मा आदे मां ने कहतन दा हेता कर बाबू हेचे जे 38 केजी मैं सुनी करी कहू जंग बाने मैं काई खाता देखी नी होय 38 केजी हिचे बोल সত্যি কায় আর সে বিশাখা ঘর কেনতা হইছন বিশাখা ঘরে ইনা চলি করবে পরে গো সে গাড়সা মদুয়াটা দে এতিনো কাট আনছি জঙ্গল के जाय से 200 টাকা বিক্সি মাজি के 100 টাকা দেছি 100 টাকা মদ পিছি চলি পারবে নাই চলে পারে ওই তামিলনাড়ু জন অন্ডা বেটি জন পরে রে সত্যি কা হ্যাঁ এ মগ্র তুমি সে আমার ছোট বেলা কথা মানে হেতাস কি নাই বলছে এ মানি কোন মুই হেতালো আ দে ই গাড়সা তো নরদে নে রে পুলা সে পাল গুডা কেন্দা পতরা না গো হ্যাঁ ই পতরা পাল সিগে যে সে ঘুড়ি না গো সত্যি কা মগ্র মুই মুকে যা মত ঢাপি দিয়ে সে পাল ভিতরে সত্যি কা আহা মোর দুতি মকর আরে উবেলে আসিছ আমরি ঘর সবু বনে বনে কাম কর সঙ্গাতল সবু বনে বনে কাম কর সঙ্গাতল
দুতি মকর আমার দুতি মকর আরে উবেলে আসিছ আমরি ঘর ସବୁ বনে বনে কায় মকর সংগাত ସବୁ বনে বনে কায় মকর সংগাত তুমি তোমার সাঙ্গর জুলি সে আগর কথাবার্তা কল কাই বুলিল তোমার সাঙ্গে খেলুছিলা জুলি মকর তোমার সাঙ্গে খেলুছিলা তুলি মকর गोटे कथा हलो केभे नहीं कि काले नहीं आज एड़किनी सारा तेरे केंता आसीच जी मते तो बड़ा डर लागु छे मकर हां हां मु गुटे कथाटे कहबा लागि ए काई कथा कहबो जी रिश्मी ने हले गुटे ओन कथाटे हलो ई सजनी मानकर कथा रिश्मी सन का काना कहबो जे कोन नहीं जी काली केंता से रिश्मी हमले रिश्मी हेलु ओ तमे तो हिंदा कथा कहसलो ओन कथा तोर डिग्री फिटला डिग्री नहीं कहबू बोले लॉटरी के बोल नहले तोर डिग्री हेलाबो हां तोर डिग्री सत्य काई लॉटरी फिटी जी ओन ना भाग्य करिछु सत्य कहि दे सत कथा काटोर और भोल बाट के का हरबो का बेलु हां कहि तो तारी छाना जाने नहीं हां आगो दुतिका बइले सुनलो सही ओन कथा गुटे कहमी मुई कह आगो मते पठे चंती मुरली धर के बोलो मते पठे चंती मुरली धर का बोली छन तुम ठारे मन ओछे तांकर से हेबा तुमरो बरो भाई खाई बर मते भता खाबे गुटे एडजस्ट करनी ए एडजस्ट करबार ना नहीं धरबू का बेलु हमें बापे पुआ पांची भाई अछु हमें बापे पुआ पांची भाई अछु गुटे बिन शर्मिया टका रे कहल बापे पुआ पांची पांची बापो बोले नहीं हमें बापे पुआ पांची भाई अछु इतार कथा सुनो रे बापे पुआ पर पांची भाई काम रे तो पुरे आउस में बड़ हगो हेइथिबा जे कहउथिबी अरे पांची भाई बोले बड़ अलगा कथा कि पांची बापो बोले अलगा कथा बापे पुआ पांची भाई इने हमें अछन पांची भाई हेइ छु घर के बोले पांची बापू हेमु ओहो बोले घरटा फाले रे इनटा फाले बोले बापे पुआ पांची भाई ने हेनु सबार प्लान रखली ना मुई होय आग मते पठे चंती मुरली धर तुम ठारे तांकर मजा ताहार सेवा तुम अबर आग नंद सुत संगे बिहारी रंगे नंद सुत संगे बिहारी रंगे मकरले ए सत पूर्व भाग्य थिला तोरा पियाला छड़ी नष्ट चरित्र
নাই হেলা কথা মানে কহি যাইছরে ভাই খাই বাঙ্গরি বহু এটা ভল কথা মানে কহুଛୁ কা কহ তরে ভাই খাই তুই ভি চুন্নি মুই ভি চুন্নি তুই কাহলা মতে বাহানুছু দেখ তো গো নষ্ট চরিত্র তুই ভি তা চুন্নি মুই ভি চুন্নি না রে ভাই খাই পটো হে মোর বুঝরা ভল কথা মানে কহুଛୁ কা কহ তো তুই মোর হে রঙে অছু মোর তো কুড়ো কুড়ো ঘতা না তুই মোর হাই খেজি মুতে তো কাকা বইলি না রে তোর তোর সুকা তুই হেনতা হউছু আ নষ্ট চরিত্র পুটকু বসি ইনে যেতি এরা পিলা ন ছন মোর এন্তা পুটকি মে আজি জেন পিলা বিহাই যেটা হুশিয়ার পিলা কেনতা आ डेंगी में आज जन गाड़सा बिहाई जरा फासा पड़ला हटा हैं पुटकी में आज 2टार मा हो 4टार मा हो 8टार मा हो की दर्जने भी हो हां पुटकी के दुई जतले देखमे टाने टाने थी जीवा हां हैं चाली आउथा नदी रे जुरा गुरिया बुझबिरा आउथा कि नलकुआर आउथा कि जन बोरिंग रे जन भी आउथा आउथा चाली ती काना देख ए देख इका गोरिया भी नहीं मुड़ा थिबा पुटकी के तुई जतले देख के नय नहीं छु बे साइड के टिकरे देखो तो पिला कुआर चल धोआटो हां एरा तो एरा पुटकी टा गला आ डेंगी में जी जन गाड़ साथी आई डेंगी टा केनता हवा बुटे बरस तक लंबा रास्ता बुटे बरस तक हां बुझलो हां लंबा लोग हां छोटे लोग हेला कानंदा पाहे कलर जीवन हां डेंगी में आई ती देखो तो चाली काना যদি গুকরমা হে গলা হ্যাঁ আর বড় যদি হেলা বর্ষে ডেই গলা গুকরমা হেলা হ্যাঁ আনি দেখুন ছকন গুটেন ধরবা থাকে আর সেটাকে দেখুতবা হেলা গুটে প্রবলেম বল তো কোন প্রবলেম पुटकी महाजी जी बिहा है जो जेन भीड़ भाड़ यात्रा हो जे महाजी धरी कर यात्रा देखी नहीं जीवो कहला जे कहला जी बाचा चौधरी हाथ छाड़ी देला लोग भिड़े और बेटी के नहीं पाउनो हां रे और डेंगी महाजी जदी बिहा है जू और जेटा भीड़ भाड़ यात्रा है दो छाड़ी दी थी वो चिंता जेते दुनिया रे दिले हेड सब कर ऊंचा रथी बागनी মই কহেছি মোর ভয়তাকে মই তোর ফোনে বগমি 10 মিনিট যাই নিব हो ठीक कर হেমা রাধিকা বইলে পাই কি হেলো আরে পাপ চরিত্র কাহু শিখিলো আগে শুনো যে আমরা পাপর চরিত্র পড়ে না এটা পুণ্য চরিত্র মানে কহুছ আজিকালি লোক মানে বেড়া আছেন যে পরহর জিকে পরহর পো গা নুরজন ভুজিমাতি করজন আর বিহাপন করজন পাপর চরিত্র হে প্রভু তুই থিলে মুই বুঝমি না গো মা মামু মা যে পরর পুয়কে পরর ঝিজে সে বাবু কেমে কাম বলছে জানিছ কাম করছুজি আর শ্রীকৃষ্ণ অটন্তি মানে ভণজা চপাক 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 ধনিয়া লাংছাট ভঞ্জা বলুছে কুকুরা পুষ্প মাই महाजी रखबो माई কুকুরা পুষ্প ভঞ্জা बेटा करो भंजा বামন পিনা পয়তা हमर पाची भाई भीतर झाके हेले बोलबो শহেটা বামন ডাকবু দান দেবু দক্ষিণা দেবু 8টা 10টা তুন তরকারি করবু হ্যাঁ। ঘরে বসে খাবু যেতকি মুক্তি হেবু হে ভঞ্জাকে ঘটা বল ডবল ওই তুমি তোমার ভঞ্জাকে ঘয়তা নাই বলতো গা কহত হেটা হে তোমার টকলা আড়ে চলু তো আমার সোনপুরে নাই চলি আমার আড়া কহু ছন মা আদে ভঞ্জাকে ঘটা বলি হাত ভাঙি দিছি काटा गो পিন্টু केनता है जे লিসান বলা হাত ভাঙি দিছি হেতি লাগি আর ঘটা নাই বলে হরে গুটে হাতে এন্তা হইছে কা করবা হে का करो হেমা রাধিকা বইলে পাই কি হেলো আরে পাপ চরিত্র কাহু শিখিলো সে শ্রীকৃষ্ণ অটন্তি মানে ভণজা তোর হগ ভঞ্জা মন নিজর ভঞ্জা পুরা তোর নিজরটা হ্যাঁ পুরা তোর পিওর ভঞ্জা হ্যাঁ। তোর হগ ভঞ্জা হ্যাঁ। তোর ছাতি পিটা ভঞ্জা জং পিটা ভঞ্জা নাহেকোটা ভঞ্জা তেল পিসা ভঞ্জা কোলা ভঞ্জা সতীর বাড়ি আড়ে ঘর সতীকে বহুতিলা চুরো সুন্দরী হেলে কা করছু মুহে নেই তেজ আর বুড়িয়ালা বি মোর ভেতা কর দিছে ওটে ডেঙ্গর সেজ खो अन्ने न तर से जगह तो चोरा चोरा चाटबे তোমার থুতনাকে চাটবে না গো মামু को भांजी হে তার পলটিয়া হইছে मुई मोर भांजीर पलटी हामी तो নাই কা हाँ। হেমা রাধিকা বইলে পাই কি হেলো আরে পাপ চরিত্র কাহু শিখিলো আর শ্রীকৃষ্ণ অটন্তি মানে ভণজা সে শ্রীকৃষ্ণ অটন্তি মানে ভণজা
और तांकर नामे कहू न पाई लज्जारे न कह आओ ए बाणी ए मोर हृदय कंपन हेउछि जान सजनी रे मकर लो सजनी ए मोर मंदिर जाए हि क्षणिलो मकर नारे भाई खाई पीट पियले क्षणी मिद मास आदिलु केंता नाही हेला कथा माने कहस रे भाई खाई जीबू खाबू इतर डीलर चोल आनछे रे भाई खाई तोर भाग्य खुली छे हां किए जाने पड़े का करी शॉर्टकट हेबा रे 3 पैकेट डीलर चोल आनछे हेले गुढी सरबरे यूज टिके खाली छनकी बल लगाबो एतकी न तोर काम जे तमे जानि छ कि नाही मुई गुटे विवाहिता नारी मोर स्वामी अछत मोर संखा सिंदूर अछि तमे जानि छ कि नाही जेन स्वामी करजो तू जाई करी दादरा पडु छे बासी निकी तोतला नहीं फोटो निकी पिढ़ा नहीं हलो निकी होलिया नहीं ओछे बोलू बासी भाते दे आउट हे जो ए देख मोर मुनुस के देख ए देख ई देखबो का रे पेटो टिके डेरी दु हैं देखा हेंता नहीं ई फाल आ देख आहार আছে बफुनी पेट देख 3 डोला भात हाबड़े नी मोर मुनसा धर में देख काकी गासा केंता उठुछे मोर मुनसा धर में देखता बुढ़ी ठाटो मोर घता घिनी दउछे पाटो सकाल पहले भाटी के पी जासी मोदो आइले भांग देसी खटो फेर बनास हम दुई दाते हेले दिने भांगसु नहले नि भांग ना गो काकी जे मक्र हलो निजर पति छुटा हो कि केंपा हो कोना हो कि पूजा हो निजर लागे भगवान ती कोना घता कोरी खामा मैं कोना के घता हला आरो आंखी खाड़ी कुची देसी का बोली आ गुटा गुड़ যদি ভাঙি छे गाछर আর गुटा गुड़ পচাই দেছি কোনা ঘতা চেঞ্জ কর ये निजर पति थाई कर अन्य प्रीति कले निजर पति के विपद पड़सी मक्र विपद पते पड़ू पैसा कमानी हेसी हेंता नहीं से जे भी प्रकृत रे पतिव्रता नारी सबले निजर स्वामी मंगल कामना चिंता करतेसी अरे का बोलसी जानि छ मनो जदि चेंज करबे केन प्रकार साड़ी पिनबू का बोलू हेंता नहीं से मक्र निजर पतिर मंगल कामना चिंता करतेसी अरे का बोलसी जानि छ का बोलसी अरे पति के मोर नहीं पड़ू विपत्ति रे जा जा दुते पति के मोर धन के मोर राजा के मोर नहीं पड़ू विपत्ति जाने निगो केराटी करी जानले काहे हर पति के मोर धन के मोर राजा के मोर नहीं पड़ू विपत्ति मामू गो पति के मोर नहीं पड़ू विपत्ति रे जा जा दुते पति के मोर नहीं पड़ू विपत्ति रे जा जा दुते पति के मोर धन के मोर राजा के मोर नहीं पड़ू विपत्ति पति के मोर धन के मोर राजा के मोर नहीं पड़ू विपत्ति काहे जानि छ काना अरे पति छाड़ी कोले प्रीति पति के पड़े विपत्ति लो पति के पड़े विपत्ति पति छाड़ी कोले प्रीति पति के पड़े विपत्ति लो पति के पड़े विपत्ति पतिर लागी सुंदर जुवती रे जा जा दुते पतिर लागी सुंदर जुवती रे जा जा दुते पति के मोर धन के मोर राजा के मोर नहीं पड़ो विपत्ति
का बोला जे रे मां केनता नहीं हेला কথা মানে কহুছ ने हला कथा कहू जे हां हेती लई मोर संडा का बोलबा का बोलबा धरि करियान घिचियान धरि करियान घिचियान धरि करियान घिचियान धरि करियान घिचियान बोल सत्य धरी कर घिचियान बोलबा हां जी मामू को काना धरी कर घिचियान बोलबा गुड़ धरि करियान घिचियान गुड़ धरि करियान घिचियान गुड़ धरि करियान घिचियान बोलबा না রে থুতনা के धर घिची नेबू सुतना केदा कर धरि हवा हेटा का गादा मोर जे सेटा काना बोलसन ठुंडी जन लगा हेती जे एटा धरि कर घिचबू का सत्य कहू तो मामू को ओ हेरा कहा के कहला कहाँ वेलू कहा के कहला तोर मार थुतना के ई गाठ सो मोटे आ कहे कहला हां है ता मग्र हो अरे पति मोर धन संपत्ति पति मोर गति मुकते लो पति मोर गति मुकते पति मोर शंका सिंदूर पति मोर बैकुंठपुर रे पति मोर बैकुंठपुर पति मोर शंका सिंदूर पति मोर बैकुंठपुर रे पति मोर बैकुंठपुर लिखिছে विपिन मूढ़ मती रे जा जादूते लिखिছে विपिन मूढ़ मती रे जा जादूते पति के मोर सोनो के मोर राजा के मोर नहीं पड़ो बेपति पति के मोर धन के मोर राजा के मोर नहीं पड़ो बेपति मक्र हो तमें जेन कथा कहूछ जे से पिला के मोर भी लोभ छे मक्र हेले दिने काहे थला जानि छ काना हितला से पिला दिने केनता कली थिले जानि छ अरे सुन लो सजनी मो प्राण में तनी कृष्ण मो जीवर जीवन चारि दिन कंठ दे चाली गले दुति कालो सीना हेला वृंदावन मामू बुआ काहे जमाओ जाने छ सुनलो सजनी मो प्राण में तले कृष्ण मो जीवर जीवन सुनलो सजनी मो प्राण में तले कृष्ण मो जीवर जीवन चारि दिन कंठ दे चाली गले चारि दिन कंठ दे चाली गले दुति कालो सीना हेला वृंदावन
অতি কালো চিনা হেলা গো পহপুরা से पिला हेंदा दिने छाड़ी ग्राम को चली जाइथिला अरे छन कहि पठाले केनता कर जिमी मकर कहत जेतिला ना जेतिला बढ़िया हेती तारे ते ने बोलछु काय ना गो मोटरसाइकिल सैलून खुली छी का करि छे मोटरसाइकिल इधर इंदिरावास पहला दी बखरा जे मोटरसाइकिल सैलून खुली छी मोटरसाइकिल सैलून बोले काना मोटरसाइकिल बिकु छे सत्य जे गुटे कथा से पिला केते जदी तुमको लोभ लागु छे बले तमे से पिला ने कहा ले नहीं रहलो कहतो मते रोग रे राणी को बोली 3-4 दिन तो कहली मुटे नहीं वेला पतरा रखी दीता छुआ मन को लगना एकला हितरा पुरे थी हां छुआ मन को लगी भी मना कर ना गो सत्य का श्याम को जोहारो तारो प्रेम को जो हारो श्याम को जो हारो तारो प्रेम को जो हारो श्याम को जो हारो को जो हारो तारो प्रेम को जो हारो श्याम को जो हारो तारो प्रेम को जो हारो श्याम को जो हारो मक्रह नंद सुत मने भण जा मुखे कहू न मारे लज्जा सुत मने भण जा मुखे कहू न मारे लज्जा कहू जानी जानी लो दूती सियाड़ी कहू जानी जानी लो दूती सियाड़ी मोर मंदिर श्याम को जो हारो तारो प्रेम को जो हारो श्याम को जो हारो
মক্র হ হ্যাঁ এ তুমি হে কথারু নাই কহন মক্র আর তুমি ফিরি জন মানো ফিরি যাবে লাগে नहीं बोला पद के दार उसको कसा नहीं ना पुता যাহিনে তো हाँ গোটে কথা কর তুমি তো নি বলো মকর মোর মন ভি অলগা হেলা না গো होए গাড়ি খরচা টঙ্কা হাজারে দে কেতে বইলা টঙ্কা হাজারে গাড়ি খরচা দে যে মক্র हो मुई तुमको गाड़ी खर्चा कहाँ ले देमी कहतो তোমার ঘরকে আমি দেখাই যাইছে होए मुई तुमको डाकी चाहिए টঙ্কা হাজারে দে আর দিব গো গাড়ি वाला মক্র हो গাড়ি জোয়ার পছলে ডাকমি মতে লগানা লগানা সজনে শ্যাম রঙ্গ মোহনে অঢ়েই দিনিয়া তা প্রেম পিরতি মিঠা তার মোহন বংশে মতে লগানা লগানা সজনে কান্ধু রঙ্গ মোহনে মামু গো মতে লগানা লগানা সজনে শ্যাম রঙ্গ মোহনে মতে লগানা লগানা সজনে কানু প্রেম মোহনে অঢ়েই দিনিয়া তা প্রেম পিরতি মিঠা তার মোহন বংশে অঢ়েই দিনিয়া তা প্রেম পিরতি মিঠা তার মোহন বংশে মতে লগানা লগানা সজনে শ্যাম রঙ্গ মোহনে মতে লগানা লগানা সজনে কানু প্রেম মোহনে কথা হেলানো সে বাবু ঘরে সতে যদি কহিছন বলে সে বাবুকে কহিদেব যে সেমানে আমার ঘরকে আসবে বড় ঘরের ঝি বুহাসান কে हाँ हाँ যে বড় ঘর সান ঘর শোনাইছে মোর শাস নন্দর ঘর লোক বাগ জানলে মতে কাঁ বলবে মকরটা ভল বলবে কাঁ নাই নাই এই সংসারে খালি তুই খালি শাশ শ্বশুর দুইটা রাখিছু আর মনুষ তুই একলা কইছিস না কে কইছিস ভাইয়া ভাই খেরছি না গো মকরা ঘর বড় আনি যে ইতার ঘরে চাহা প্যান্ট কি নিনো नहीं ना মসনা পুটি নিনো हाँ না নিনো हाँ চৌকি টেবুল নিনো মামা সব বলি কি কেন পোয়াল মুঠে না দেইতি তাহলে ছাট পাঠে দিতু खाई थी तू कपुआल নি গো নি বি খাইতলে বি কাঁ বেলু हाँ। ইজ্জত মহৎ বলি গুটে কথা ছাদরে কাহি আবু ঘর কে कहीं आए बुझी পলাসি जा আমার ঘর কে জিবু আমার ঘর কে জিবু আনবো কেতে পোয়াল প্যান আনবু জি हाँ না গো হয় আগ দুতিকা বইলে যাউছি মুহি মোবাইল সজনে মানিলনি এ মাসুনি রাধিকা নন্দের উত্তর এ মাসুনি রাধিকা নন্দের উত্তর जा মেলা বাতে
তোতে মারুটা কররে গিতিবা বুড়া ওর